पैकेट से निकाल के मैं लगा हूँ अभी चार्ज में, काबर कि नया वाले में ना शायद चार्ज वार्ज नहीं रहे। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मीनाक्षी साहू अउ आप मन के स्वागत हे मोर नया मोबाइल के नया व्लॉग वीडियो में। और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलव, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दूहू। तो संगवारी हो, आज बिहनिया बेरा के शुरुआत होथे मोर 7:05 होहे संगवारी हो अभी, और मोर कोचिंग जाए के टाइम होने वाला है, देन 7:10 के मैं निकल जाहूँ। और अभी ये दे मैं थोड़ा पढ़त रहे हूँ अकाउंट के ला, है ना। ये दे सर थोड़ा याद वाद करे के दे, काबर कि सर ना याद करे के दे रथे, फिर पूछथे एकदम हमन भूल जाथन, एकदम घुमा के पूछथे संगवारी हो, जहाँ कंफ्यूज हो जाथन। एकर कारण थोड़ा से मैं हा पेज पलटा के देखत रहूँ, है ना। तो आप मन बने रहो संगवारी हो ब्लॉग में, और दिखात हो मैं अपन कोचिंग में का का करथन हमन हा ओला, ठीक है। तो संगवारी हो, मैं आ गई हूँ कोचिंग में, और कोचिंग में भी कोई तो नहीं आए हैं। गेट हवे अभी बंद, और आज तो मैं आगे हूँ तो सर लेट हो गए, है ना। तो बने रहो ब्लॉग में, सर आही ओकर बाद दिखाता हूँ। संगवारी हो, सर आगे अभी आइस हवे, जस्ट वीडियो बंद करे हों ओकर बाद, और ताला खोलत हवे अभी सर ह। तो संगवारी हो, आ गए हम क्लास में, एकदम ज़्यादा गर्मी है। पंखा चले लगे, पंखा भी है, है ना, एकदम गर्मी लगे संगवारी हो, का बताओ। और मैं एक तो ये वाले कंप्यूटर मोर हरे, और ये वाले कंप्यूटर ना संगवारी हो अभी लैग मारत करके ना, मैं अभी सिस्टम चेंज करे हूँ, तो वो वाले में अभी करत हूँ। संगवारी हो, रिमझिम हरे, जो अभी टाइपिंग करत हे कंप्यूटर में, और एकर टाइपिंग स्पीड ला देखो संगवारी हो कतना हे, मिस्टेक होत बोला संगवारी हो। एकदम लैपटॉप पे काम करथे, कैसे रिमझिम? और संगवारी हो, ए मन ह ना एकदम हार्ड चलथे, तेकर से टाइपिंग स्पीड भी मैं एमे करथों और ओमे करथों। तो संगवारी हो, सर हमारा बुलात हे, तो आप मन बने रहो ब्लॉग में। और सर पास नहीं पास करो, काबर कि सर संगवारी हो, आ गए हूँ मैं यहाँ घर और तैयार हो गए हूँ मैं अपन ड्यूटी में जाए बर, है ना। मैं ज़्यादा कुछ दिखा नहीं पाऊँ कोचिंग में, काबर कि सर चिल्लाथे ना, तेकर कारण पढ़ात रहे हैं, एकर कारण नहीं दिखा पाऊँ। और संगवारी हो, इधर मोर टिफिन वगैरह डाल डले हूँ ओमे, काबर कि आज ना मोर साइकिल में बुलात हे, लेकिन काहे दो झन लड़की वो काम करथन ना हमन, एक और दो झन लड़की, ओकर साथ जाहूँ मैं हा स्कूटी में, है ना। तो आप मन बने रहो हमर ब्लॉग। संगवारी हो, हमन ह चल के ये गाड़ी चला आइए। अभी हमन ह रेडी हो गए हैं अपन वेशभूषा पहन के, और आज के अलग हो गए हैं। अब हमन पहली सर्फ एक्सेल में जाते हैं, अब हमन डव में जाते हैं। कैसे दीदी? और आज दीदी की मीटिंग है, हमर मन के मीटिंग कल हो गए थे। और ये दे हमर बैग, और ये पहली अलग बैग रहिसे, अब डव के बैग अलग हेवे। और बहुत सुंदर है संगवारी, सर्फ एक्सेल के बैग है ना, जल्दी ओकर चैन टूट जात रहिस, लेकिन ये एकदम ठोस है, निकले घलो नहीं, एकदम अच्छा दिखत। कमेंट में बताओ कैसे लगत हे। अभी दीदी के होवत हे प्रचार कर रहे हैं, जिसमें डेमो आपको पता चलेगा। जेमे करत हे। यूज़ करते थे डव, तो उसमें 500 बार कर ले तो हमारे बाल ड्राई हो जाते हैं, रफ हो जाते हैं। उससे डव का यूज़ करने से, कंडीशनर का करने से जो बाल नीचे रहते हैं उसको यूज़ करने से बाल सिल्की रहते हैं और उसको जो ड्रायर बाल होते हैं वो ड्रायर बाल नहीं होते। और ये अभी हम लोग इसका प्रचार करें, ये अभी ऑफर काम वाम हो गए रहिसे खत्म और हमन आ हन आज बहुत लेट से, बहुत ज़्यादा थक गए, काबर कि 1 बजे आज अटेंडेंस लगिस हे हमन मन के। अउ संगवारी हो, मोर नया मोबाइल में मोला मिले हे नया हेडफोन न मम्मी। अउ अभी संगवारी हो पैकेट से निकाल के मैं लगा हूँ अभी चार्ज में, काबर कि नया वाले में ना शायद चार्ज वार्ज नहीं रहे, तेकर कारण वो हेडफोन इस समय बहुत ज़्यादा खुश हो गए हूँ, काबर कि वो दिन नहीं मिले रहिसे, है ना, फिर मिलिस हे, पापा लाइस हे। अउ एकदम अच्छा संगवारी हो, यूबॉन कंपनी के हरे, ये देखिए, ये लिखा है यूबॉन, 700 के हरे करके बतात रहिस पापा ह, जो फ्री मिले हेवे हमन ला, काबर कि मोर पापा पास बजाज कार्ड हे, हमन बहुत सारा फाइनेंस करवात रथन ना, तेकर कारण मिले हे ना मम्मी, ना वो। संगवारी हो, मोर माँ हा हेवे टीवी में बिजी, चलत हेवे सीरियल लेकर हम दीवाना दिल। कौन कौन देखथो कमेंट पे जरूर बताहू संगवारी हो। नवा कतेक बढ़िया लगत हे। तो संगवारी हो, हमन ला ना ये का दे रहिस मम्मी एक ठन अउ? एहे पावर का? हाँ, अउ संगवारी पावर बैंक भी हमन ला फ्री मिले रहिस बजाज साइड से। ज़्यादा सारा जैसे मीशो में बहुत सारा चीज़ परचेस करथन ना, त कुछ गिफ्ट वगैरह मिलथे। वैसे बजाज में भी ना हमन बहुत चीज़ ले हन। अभी रिसेंटली में फ्रिज भी ले हन, ब्लॉग ला देखत हो ते मन जानत हो, फ्रिज भी ले रहे हमन ह। तो काहे ओकर से ना हमन ला प्रॉफिट मिलथे, कुछ कुछ चीज़ ऐसे देत रथे छोटे मोटे, जैसे हेडफोन दिस हे अभी, और अभी पावर बैंक भी दे रहिस हे, अभी दो चीज मिले हे हमन ला, है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अतना ही। और मैं का सब्जी खात हूँ आज? का सब्जी? कुम्हड़ा भाजी संगवारी हो, अभी शुद्ध घर के, है ना, एकदम सारा बोआ हे। नेक्स्ट ब्लॉग में दिखाहूँ आप मन ला, इतना सारा कुम्हड़ा भाजी बोआ हे अभी, और आगे नहीं बोल सकूँ। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।